अगर आप चाहते हैं सिमरन म्यूजिक का ऑडियो वीडियो देखने के लिए तो चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। बोला बोला देवघर वाले बाबा की ये पहिला समारी जलधारी डीजे चंदन साला अब देर नहीं रहुआ लगाई जी जनी में हर के बात न भूलाई जी अब देर नहीं रहुआ लगाई जी जनी में हर के बात न भूलाई जी रहुआ हमारा के देवे घर ले चली जी पिया पहिला समारी जलधारी जी पिया हमारा के देवे घर ले चली जी पिया पहिला समारी रहुआ कली जी कली ना बोला बोला बाबा भूतनाथ की पिया पहिला समारी जलधारी जी रोहनी कुमार रहे दिलवा में आसी जी हो गइल शादी हमके पूरा दिखो आसी जी रोहनी कुमार रहे दिलवा में आसी जी हो गइल शादी हमके पूरा दिखो आसी जी पिया पी को डीजे बना दीजी देखी डिस्को लाइट लगा दीजी देखी सारा कमर बम झूमब जी पिया पहिला समारी जल ढारब जी जनी हमारा के देवे घर में चली जी पिया पहिला समारी रहुआ कली जी पिया पहिला समारी जल ढारब मिक्स बाय डीजे चंदन साला दर्शन करे जाले सरनार नारी राजकुमार जाले बैजू दुआरी दर्शन करे जाले सरनार नारी राजकुमार जाले बैजू दुआरी देखी चंदन देहाती के बोला दीजी देखी विपिन बेदर्दी के भेजा दीजी डबरा मिथुन काजल के बोला दीजी पिया पहिला समारी जलधारी जी पिया हमारा के देवे घर ले चली जी पिया पहिला समारी रहुआ कली जी अब देर नहीं रहुआ लगाई जी जनी में हर के बात न भूलाई जी रहुआ हमारा के देवे घर ले चली जी पिया पहिला समारी जलधारी जी पिया हमारा के देवे घर ले चली जी पिया पहिला समारी रहुआ कली जी कली ना।